एगो भाई जब वो दर्शन करे जाता तो एगो बहन अपना भैया से कहता, बड़ा सुंदर भाव में, बड़ा सुंदर गीत बा, जितना हमारी जा गार्जियन तुल्य बैठल बा सबके पसंद आई। ले ले आई हाय भैया मैहर से चुनरी, लागल बलल सा कब होई दर्शन, लागल बलल सा कब होई दर्शन, लागल बलल सा मन में और कब होई दर्शन, चाल रूप सुनरी आवा ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, लागल बलल सा कब होई दर्शन, लागल बलल सा कब होई दर्शन, लागल बलल सा मन में कब होई दर्शन, लागल बलल सा मन में कब होई दर्शन, चाल रूप सुनरी। बहन कहा था अपना भाई से, लागल बलल सा मन में और कब होई दर्शन, और चांद रूप सुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी। मांग सिंदूर सोहे टीका सोहे टिकुली, नैना अजोर कैले जन जन देखली, मांग सिंदूर सोहे टीका सोहे टिकुली, नैना अजोर कैले जन जन देखली, जेकर ध्यान धरे नित दिन जाप करे, जेकर ध्यान धरे नित दिन जाप करे, ब्रह्मा विष्णु सेवरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, लागल बलल सा कब होई दर्शन, लागल बलल सा मन में कब होई दर्शन, लागल बलल सा लागल बलल सा लागल बलल सा मन में कब होई दर्शन, चाल रूप सुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी, ले ले आइहा ए भैया मैहर से चुनरी।
कहा तारी ए भैया चुनरी के महिमा सब कोई जानेला संत विद्वान गुणी सब ही बखानेला चुनरी के महिमा सब कोई जानेला संत विद्वान गुणी सब ही बखानेला और कहा तारी जग के अपार बल यही चुनरी में जग के अपार बल यही चुनरी में नहीं जाहि मुनरी बोली सरस्वती मैया की। वो बहन कहा था कि भैया हमरा खातिर सोना चांदी के मुनरी या गहना लेके मत अइहा जग के अपार बल और यही चुनरी में और नहीं चाही मुनरी ले ले अइहा ए भैया मैहर से चुनरी ले ले अइहा ए भैया मैहर से चुनरी ले ले अइहा ए भैया मैहर से चुनरी ले ले अइहा ए भैया मैहर से चुनरी। लास्ट में कहा था बहन अपना भैया से का एगो हमरा मम्मी खातिर दूगो हमरा चाची के एगो हमरा सखी खातिर दूगो हमरा स्वामी के एगो हमरा मम्मी खातिर दूगो हमरा चाची के एगो हमरा सखी खातिर दूगो हमरा स्वामी के और कहा तारी ओ ज्योति माहे खातिर एगो ज्योति माहे खातिर लाला अइहा चुनरी लेकिन ज्योति माही के लिए तो चुनरी आएगी बाकी ना ना काहे छेड़ता नहीं वो सब नहीं बात धड़म धड़म करके निकल जाएगा ये गोबर पवालन खातिर ले ले अइहा चुनरी बांध ली है पगड़ी भाई बरपा वाले ये तो है भाई आप लोग जितना संगीत को प्रेम करते हैं उतना अपने सनातन धर्म के जो हमारा पूजा पाठ है इस मौसम में कौन आजकल कौन भगवान को याद करता है रजाई ओढ़ के लोग घर में सोए हुए हैं तो एक जोरदार ताली अपने लिए बजा लीजिए ये गोबर पवालन खातिर और ले ले अइहा चुनरी अरे ए भैया बांध ली है पगड़ी
ले ले ओई हाय भैया मई हर से चुनारी ले आई हाय भैया मई हर से चुनारी लागल बनल सा कब होई दर्शन लागल बनल सा कब होई दर्शन लागल बनल सा लागल बनल सा लागल बनल सा लागल बनल सा कब होई दर्शन लागल बनल सा कब होई दर्शन चाल रूप सुनरी ले ले आई हाय भैया मई हर सजुनारी ले ले आई हाय भैया मई हर सजुनारी ले ले आई हाय भैया मई हर सजुनारी ले ले आई हाय भैया मई हर सजुनारी।